हेलो फ्रेंड्स, मेरा नाम डॉक्टर राजीव कपिला है। मैं एक ENT स्पैशलिस्ट ਕੋਕਲੀਅਰ ਇੰਪਲਾਂਟ ਸਰਜਨ ਦੀਪ ਹਸਪੀਟਲ ਦੇ ਵਿੱਚ ਹੂੰ। ਮੈਂ ਅੱਜ ਗੱਲ ਕਰਾਂਗਾ ਸਨੋਰਿੰਗ ਬਾਰੇ। ਥੋੜਾ ਬਹੁਤ ਸਨੋਰਿੰਗ ਖਰਾਟੇ ਆਪਾਂ ਸਾਰੇ ਮਾਰਦੇ ਹਾਂ, ਬਟ ਕਈ ਵਾਰੀ ਇਹ ਅੰਡਰਲਾਈਂਗ ਕਾਫੀ ਵੱਡੀ ਪ੍ਰੋਬਲਮ ਹੁੰਦੀ ਹੈ ਜਿਹਦੇ ਨਾਲ ਜਿਹੜੀ ਸਨੋਰਿੰਗ ਅਤੇ ਖਰਾਟਿਆਂ ਨਾਲ ਹੀ ਪ੍ਰੈਜ਼ੈਂਟ ਕਰਦੀ ਹੈ। ਇਹਨੂੰ ਕਹਿੰਦੇ ਆਬਸਟਰਕਟਿਵ ਸਲੀਪ ਐਪਨੀਆ। ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਸੁੱਤੇ ਹੋਏ ਤੁਹਾਡੇ ਸਰੀਰ ਦੇ ਵਿੱਚ ਆਕਸੀਜਨ ਦੀ ਕਮੀ ਹੋ ਜਾਂਦੀ ਹੈ ਅਤੇ ਤੁਸੀਂ ਬਹੁਤ ਸਾਰੀਆਂ ਵੱਡੀਆਂ ਬਿਮਾਰੀਆਂ ਨੂੰ पैदा कर सकते हो, जिमें कि ब्लड प्रैशर, हार्ट प्रॉब्लम, हार्ट फेलियर, डायबिटीज़, स्ट्रोक। इस प्रॉब्लम तो बचा जा सकता है। इस प्रॉब्लम का इलाज संभव है। इस दे कुछ इन्वेस्टिगेशनस हुंदियां हन अते इस नूं पूरी तरह ठीक किया जा सकता है। जे तुसी खराटे अते ऑब्स्ट्रक्टिव स्लीप एपनिया की प्रॉब्लम तो पीड़ित हो तो सानू आके मिलो, इसका इलाज हो सकता है। थैंक यू।